स्वामी लीला शाह मेरा दया का भंडार है, दया का भंडार है। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 13 फरवरी स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है देह से भिन्न। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि दुनिया की वस्तुओं और दुनिया को सराय समझना चाहिए। ये सब चीज़ें अपने लिए हैं किंतु अपनी नहीं हैं, केवल काम निकालने के लिए हैं। यह शरीर न पहले था और न बाद में ही रहेगा, अपितु आत्मा ही आत्मा, आनंद ही आनंद, एक ब्रह्म की व्यापक अखंड सबका साक्षी सर्व में एक समान है। यह देह 5 तत्वों की बनी है जो किराए पर खरीद करके आए हैं, परंतु हम स्वयं को देह समझ बैठे हैं। जो देह 5 तत्वों की बनी हुई है, हम वो तत्व नहीं, न हम में तत्व है। जय राम जी की। वेश का प्रभाव तन तथा मन पर होता है। सादा सूती और साफ हो अच्छा हो यदि खादी के वस्त्र पहनो। जय राम जी की। तारीख़ 13 फरवरी स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे देह खां किनारो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त दुनिया जी शयुनि ऐं दुनिया खे मुसाफ़िर खानो करे ॼाणिजे। ही सभु शयूं पंहिंजे लाइ आहिनि मगर पंहिंजूं न आहिनि, फ़क़्तु कमु कढण लाइ आहिनि। ही शरीर न अॻु में हो ऐं न पोइ ई रहंदो, बल्कि आत्मा ई आत्मा, आनंद ई आनंद, हिकु ब्रह्म ई व्यापक अखंड सभ जो साखी सभ में हिकु समान आहे। ही देह 5 तत्वनि जी ठहियल आहे, जा भाड़े ते ख़रीद करे आया आहियूं, पर असां पाण खे देह सम्झी वेठा आहियूं। जा देह 5 तत्वनि जी ठहियल आहे, असीं उहे तत्व न आहियूं, न असां में तत्व आहिनि। जय राम जी की। वेस जो असर तन ऐं मन ते थींदो आहे। वॻो सादो सूती ऐं साफ़ हुजे। जय राम जी की। ओ हल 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 मुंहिंजा प्यारा, ओ प्रेमी प्यारा, स्वामी लीलाशाह दुआरे हल, जप राम श्री राम, सतनाम सुखदाम, जप राम श्री राम। हल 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 मुंहिंजा प्यारा, ओ प्रेमी प्यारा, स्वामी लीलाशाह दुआरे हल, जप राम श्री राम, सतनाम सुखदाम, जप राम श्री राम। घर में न शांति मिले, मिठड़ा तू बुद्ध सत्संग। ओ घर में न शांति मिले, मिठड़ा तू बुद्ध सत्संग। ओ सत्संग जा वचन हंडाए, तलाल लगई लाल रंग। ओ सत्संग जा वचन हंडाए, लाल लगई लाल रंग। हो पाए शांति अथी एकांती, हो पाए शांति अथी एकांती। मिटे कल जुग जी कल कल, हल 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 मुंहिंजा प्यारा, ओ प्रेमी प्यारा, स्वामी लीलाशाह दुआरे हल, जप राम श्री राम, सतनाम सुखदाम, जप राम श्री राम।